हे महाराज, हम सब कलयुग जीव बर एक सुंदर नौका बना दिस, एक साधन बना दिस। इहू लोक अउ परलोक दोनों लोक ल संवारे के एक सुंदर सीढ़ी बना दिस, रामचरित मानस बना के। तेन बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज इही श्रावण शुक्ल सप्तमी के दिन ए संसार में आइस, ए संसार ले चले गिस कथे। यही सुंदर जयंती के अवसर में आज राम कथा सुने और सुनाए के मौका मिले हे। जीवन में पहली बार एक बागबाहरा के पावन मंच में बैठे के शुभ अवसर मिलिस। ऐसे तो राम कथा सुने बर हर साल आंव यहाँ, लेकिन आज परम सौभाग्यशाली हूँ मैं, जे आप मन के दर्शन और पावन मंच में विद्यमान होए के सौभाग्य प्राप्त होइस। ए बागबाहरा के मंच हे हमारे क्षेत्र के, ये अंचल के राम कथा के मंच नहीं, बल्कि वो राम कथा के माध्यम इंटरव्यू के मंच हे। यहाँ बड़े बड़े ज्ञानी मन, सुजान मन, विद्वत जन मन, राम कथा के प्रवक्ता मन जहाँ बैठे रहथे, तेकरे बीच में गोठ बात करे लगथे। अइसन शुभ अवसर में हमर उद्घोषक गुरु जी परम श्रद्धेय श्री किरण छत्रे जी रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड दोहा क्रमांक 107 डहर अंकित करिन। कहिन कि बिजू भाई, यही पावन प्रसंग में तोला चर्चा करना हे। भगवान गोस्वामी तुलसीदास जी महाराज बालकांड दोहा क्रमांक 107 में सुंदर अपन पंक्ति ल, अपन कलम ला चलइन, वो पंक्ति ल बनइन, लिखिन का, प्रभु समरथ सर्वज्ञ शिव, सकल कला गुण धाम, जोग ज्ञान विराग निधि, प्रणत कल्पतरु नाम। दाई पार्वती ह नौ विशेषता से भगवान शिव जी ला अनुनय विनय करत हे। तो दाई पार्वती भगवान शिव जी के अनुनय विनय काबर करत हे? थोड़ा सोच के देखन, विचार के देखन। केवल केवल ओकर जीवन में एक ही लालसा हवे कि मैं राम कथा सुन डारथेंव। अब राम कथा काबर सुनना चाहत हे? अउ जे राम कथा ल सुनथे, ओकर जीवन धन्य हो जाथे, राम के चरण में अनुरक्त जेकर प्रेम हो जाथे, जे भक्ति ल प्राप्त कर लेथे, अउ ओला कोनो चीज पाए के आवश्यकता नहीं रहय। अगर भगवान राम किहिन, लक्ष्मण जी महाराज ला किहिन कि भाई लक्ष्मण, जाते बेगी द्रवहु मैं भाई, अउ सो मम भगति भगत सुखदाई। ये भक्ति के सुंदर रास्ता हरे राम कथा। जेकर जीवन में राम कथा आ जाथे, ओकर जीवन में भक्ति आ जाथे। आज वही भक्ति ल पाए बर, राम कथा ल सुने बर माँ भवानी पार्वती हे तौन भगवान शिव जी से अनुनय विनय और यूं कहा जाए कि स्तुति करे बर लगिस। साम वेद में बताथे, ये शिव गीता के नाम से जाने जाथे ला। ये अइसन प्रसंग हरे। देखो, एक पत्नी अपन पति से कहे कि मोला राम कथा सुना दे। आज के युग ला देखो, एक पत्नी जे दिन अपन धर्मपरायण पति के कहना के ला विश्वास कर ली, कहना ला मान ली, तो समझो वो दिन वो घर में राम राज्य आ जाही। अउ राम राज्य कइसन हे? बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिन, दैहिक दैविक भौतिक तापा, राम राज्य काहू नहीं व्यापा। पत्नी यदि पति के गोठ ल विश्वास कर ले, पति के ऊपर विश्वास जमा ले, त ओकर घर ह राम राज्य हो जाही। अउ वहाँ दैहिक दैविक भौतिक ताप, ये त्रिताप ह नहीं आए, कभू नहीं आए। ए त्रिताप का हे? अकस्मात घटना होना, दुर्घटना होना, अकाल मृत्यु मरना, रोगग्रस्त होना, सांप बिच्छू काट देना, ये सारी समस्या से दूर रही, यदि पत्नी अपन पति के प्रति विश्वास रखही त। अउ यदि पत्नी अपन धर्मपरायण पति के प्रति विश्वास नहीं रखही त ओकर जीवन में का होही? गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिन कि चिंता के आग ओकर मस्तक में धधकते रहि जाही। माता सती के जीवन में सती जब रिहिन सतीपन में, भगवान शिव जी के कहना नहीं मानिस, तो योग अग्नि में माता सती ल जलना पड़िस। तो बाबा, ये प्यारा सा प्रसंग, जे प्रसंग में दाई पार्वती संसार के हित के जो कारण हवे, जे कारण ल भगवान शिव जी महाराज अपन मन में धारण करके रखे रिहिस। काबर? भगवान शिव जी रामचरित मानस के प्रणेता हे, रामचरित मानस के लेखक हे। रामायण ल सबसे पहली शिव जी तो लिखे रिहिस। अउ शिव जी के आज्ञा अनुसार भगवान गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस बनाइन। रामायण के लिखइया भगवान शिव जी हरे, अउ शिव जी महाराज भी चाहत रहिन कि वो रामायण ला संसार में व्याप्त करों, लेकिन वो अवसर ढूंढत रहिस, सुंदर अवसर चाहत रहिस, सुंदर श्रोता चाहत रहिस, सुनने वाला भी तो हो। ये नहीं कि राम कथा ल बाजार में लेके मढ़ा देबे, अउ सलती बाजार में पंडरा के मार बेच देबे, वइसना राम कथा नहीं होय। राम कथा सुन के अंदर धरे के वो सुंदर कथा हरे। राम कथा ल जीवन में उतारे तो वइसे सच्चा श्रोता चाहत रहिस। आज वही सच्चा श्रोता ओकर घर में अपन अर्धांगिनी भगवान शिव जी के धर्म पत्नी माता पार्वती राम कथा सुनने के लालसा रखिस। भगवान शिव जी महाराज गदगद हो गए हे। अउ वो नौ विशेषता से भगवती पार्वती भगवान शिव जी की स्तुति करथे। राम कथा सुने बर एक कथा ला आगे बढ़ाबो, जेकर पहले एक छोटे से भजन सुन लेन। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। प्रेम संग बोल भरत प्रिय राम, राजा रामचंद्र की जय। मानुष तन अनमोल है, अउ मिले न दूजा बार। पाँव का फल जो गिर गया, अब बहुर न लागे बार। पाँव का फल जो गिर गया, बहुर न लागे बार। चाहे तैं तिर मा रख ले, चाहे तैं दुरिहा रख ले, नइ छोड़ंव प्रभु तोर साथ। झन करबे मन ला तैं उदास, नइ छोड़ंव प्रभु तोर साथ। झन करबे मन ला तैं उदास। चाहे तैं तिर मा रख ले, चाहे तैं दुरिहा रख ले, चाहे तैं तिर मा रख ले, चाहे तैं दुरिहा रख ले, नइ छोड़ंव प्रभु तोर साथ। झन करबे मन ला तैं उदास। नइ छोड़ंव प्रभु तोर साथ। झन करबे मन ला तैं उदास। चाहे तैं तीर मा रख ले, चाहे तैं दुरिहा रख ले, चाहे तैं तीर मा रख ले, चाहे तैं दुरिहा रख ले, नइ छोड़ंव प्रभु तोर साथ। झन करबे मन ला तैं उदास, नइ छोड़ंव प्रभु तोर साथ। झन करबे मन ला तैं उदास।